एकर दू चिन्हारी, तेन परदेसिया। अगर वो छत्तीसगढ़िया रहितिस, त ओड़िया कहे में वो हा नहीं झल्लातिस। उही परदेसिया है, ओकर कोई दूसरा मीनिंग नहीं है, है ना? जेकर दू चिन्हारी, मैं उड़िया भी हूँ और मैं छत्तीसगढ़िया भी हूँ। मोर से तैं एक बार नहीं, 1000 बार पूछबे, तब मैं छत्तीसगढ़िया, मोर दूसरा चिन्हारी नहीं है। तैं मोर से पूछबे, तोर गांव कहाँ है, त मैं बताहूँ, मोर गांव मठपारा है, अउ ओकर पहिली गांव, जुन्ना गांव जेठ कन्हार है। ओकर अलावा मोर कना दूसरा नहीं है। मोर मारवाड़ में भी एक ठिन गांव, छत्तीसगढ़ में भी शहर में, उड़ीसा में एक ठिन गांव, छत्तीसगढ़ में भी, ऐसे मोर कना नहीं है। त जेकर दू चिन्हारी, तेन परदेसिया। छत्तीसगढ़ म आन प्रदेश के लोगन मन ह छत्तीसगढ़ हमर ए कहाथे। त जब छत्तीसगढ़ तुंहर ए, त मूल निवासी मन कहाँ जाही इहाँ के? छत्तीसगढ़िया, असल छत्तीसगढ़िया मन कहाँ जाही इहाँ ले? त दिक्कत यही है, त अपन लड़ाई ला अपने लड़े लगही, पड़ोसी के बूती सांप नहीं मरे। एखर सेती छत्तीसगढ़िया अस्मिता के लड़ाई ल छत्तीसगढ़िया मन ला लड़े ल पड़त। जी। आए हव, खाओ, कमाओ, रहो, यहाँ के लोगन मन के संग में मया बढ़ाओ, अउ यहाँ कुछ गड़बड़ करहू तो वो दिन भुला गे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले सिधवा। अब छत्तीसगढ़िया मन दब्बू छत्तीसगढ़िया, दबंग छत्तीसगढ़िया बन गे हे। काय हे दीदी, भैंसा के सींग भैंसा ल गरू। त जब लोटा लेके आए रहिस ए मन हा, त हमरे बबा मन ले गलती होए हे कि दे दू ठो महल कमा लेबे गा, दू ठो महल खा लेबे गा कहिके। त आज वो हमर बर सिर दर्द बन गे हे, अउ सही में भैंसा ल सींग भैंसा ल गरू केहो ना, हमला गरू हो गे हे। पहिली का करथे, पहिली इन आथे, गोड़ छूथे, त हम ओला दया करके, चल भाई, लोग लइका वाले की खाए बसे बर जगह देथन, वो जगह ल देथन, तेला एक्स्ट्रा कब्जियाथे, ओमा बोइल धर लेथे, बोइल धर लेथे, मालिक बन जाथे, हम ओखर जमीन में तहाँ बनिहार बन जाथन।